कर। दीदी, जा गरम पानी ला दो। समझ था एला। छोड़ ना मामा, छोड़ ना। हाँ, हो गया काम पूरा? पूरा माल सही साइट पे पहुंचना चाहिए, बतात हंव मैं। थोड़ा सा भी लेट होही ना, त सोच लेबे। मालिक। रुक जा, एक मिनट रुक। हाँ। 10 बोरी बस सीमेंट हवय। हाँ। अउ बाकी के मटेरियल ला मिक्सी करवाए बर ना, अउ सीमेंट चाहिए। अउ सीमेंट चाहिए? हाँ। अउ सीमेंट काबर डारबे? अउ रबिश पड़े ना, सब रबिश ला डार। हमला सिर्फ पैसा से मतलब है, पैसा से। त मालिक, रबिश ला डालबो त मटेरियल खराब नइ होही, आई? होन दे, घर उधर जाए, ककरो बारी उधर जाए, हमला कोई मतलब नहीं, हमला सिर्फ पैसा से मतलब है, समझ गए? हाँ। हाँ, पूरा रबिश ला डार। अउ सुन, एमे पेट्रोल नहीं, पूरा आधा माटी तेल डार। हमला जनता जनार्दन से कोई मतलब नहीं है, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। ले चल। अउ सुन रे, काम हो गया ओकर? ओकर काम होना चाहिए, बतात हंव मैं, हाँ। नहीं होय ना, त सोच लेबे। तोर दार चाउर के ना संगे कर तोर घर में, बता देत हंव। समझ गए? समय पैसा पहुंचा। हाँ? सुन ना जी। हैं? उपास रहि जाथंव माता रानी के, अउ घर के मन कुछ बोलही थोड़ी ना, मोर साथ तो देबे ना तैं। हाँ, साथ दूहूँ तोर। तैं माता रानी मानथस, मैं महूँ मानहूँ। हाँ, ठीक। अच्छा। अम्मा। आई, मोर बेटा आगे त अइसे आगे होए दे, हाँ। आई, आगेस बेटा? हाँ, पाँव ले, खुशी रह बेटा, खुशी रह। आई, खुशी रह बहू, खुशी रह वो। काहे के सुंदर बहू ला हे दाई, मोर बेटा ह गजब सुंदर दिखत हे। कहीं परेशानी उरसानी त नहीं होइस बेटी रास्ता में? नहीं होइस, नहीं। आई, बढ़िया हे, सब बनेच बने? हाँ। आई, ऐसे दिखा ना बहू। चल बेटी, आ बैठ, आ। बल्लू पैसा दिस के नहीं? नहीं दे हवय। काबर नहीं दिस? ओ, कहत हे एक महीना के टाइम दे कहत हे। एक महीना के टाइम? हाँ। ओकर कर्जा लागत हंव मैं या मोर कर्जा लागत हव? सामान ला साले लेके अभी पैसा नहीं दे, अउ पैसा वसूले नहीं सकत हे। ए रे मालिक, एक महीना के बाद आबे, मैं सेठ में बात कर लेहूँ, अइसे कहिस हवय। मोर में बात करही हो? हाँ। अतका ओकर औकात हे? पता नहीं। पता नहीं कहिथस, त जा ओकर से पैसा वसूल, कैसनो कर, ओकर घर खाली कर, चाहे ओकर जमीन जायदाद बेच, मैं अभी नहीं जानंव। आज के आज मोर पैसा होना चाहिए, चाहे कुछ भी मर जाए, चाहे सड़ जाए वो। हे माता रानी, तोर बहुत बहुत धन्यवाद हे माता रानी, मोला अतना सुघर सास दे हस, मोर अतना देखभाल करिस हे। जय माता रानी। अउ का कहिस ओ टुरा तोला? बात अइसे हे मालिक, ओ कहिस हे मोर पत्नी के तबीयत खराब हे, हाँ। हॉस्पिटल में हे, त कम से कम एक आध 1.5 लाख रुपया लग जाही कहिस हे, त ओही में ना अभी पैसा दे नहीं सकत हंव, मालिक के पैसा बाद में दूहूँ अइसे कहिस हे, ओकर बाद मैं चुपचाप आगे हंव। चुपचाप आगे? हाँ। कल के मरइया आजे मर जाए, मोला अभी पैसा से मतलब हे। 1.5 लाख वाला देही ना, ओकर पैसा लूट के ला। मोला सिर्फ पैसा से मतलब हे, ककरो जिंदगी से मतलब नहीं हे, ठीक हे? हाँ। दोबारा समझाना मत पड़े अउ ठीक से काम करे कर। अउ बतात हंव, पेट्रोल के जगह माटी तेल डार, ठीक हे? अउ सीमेंट बताएंव ना तोला, हाँ। सीमेंट अउ नहीं लाना हे बाबू। हमला ककरो से कोई मतलब नहीं, ककरो घर उधर जाए, हमला सिर्फ पैसा से मतलब हे, पैसा से, ठीक हे बुधारू? हाँ, हाँ, ले, चल ठीक हे, जा अउ ठीक से काम कर। हाँ, हाँ। न जमीन के कागजात हे, न गहना गुठा हे, खाली बैग ला ला ले हलावत। रहा ओकर मजा चखाथंव। न जमीन के कागज पत्तर धर के नी लाहस, न गहना गुठा नी लाहस। बिहाव के पहिली का बात हो रहिस हे तोर माँ बाबूजी से? हाँ? हमर यहाँ पापा तबीयत खराब हे अम्मा, ओखर सेती सब पैसा हॉस्पिटल में लग गे। तोर हॉस्पिटल, तोर पापा तबीयत खराब गे चूल्हा तरी, मैं सब ला नहीं जानंव मैं। हाँ, मोला जमीन के कागज चाहिए, बर बिहाव पहिली बात हो रहिस हे, अउ गहना गुठा चाहिए। कइसे करंव अम्मा, पापा के तबीयत खराब हे, त वही मा चल दिस पैसा मन ह। मैं वो नहीं जानंव मैं, मोला चाहिए त चाहिए अभी। अब तैं कइसे करबे, कहाँ से लाबे तैं ह जान। अम्मा, माता रानी के कृपा, एक न एक दिन तो दे दिही हमन ला, अउ का हे। चल निकल, शरबत पियत हे हमर घर के ला। ला तो दादा घला शक्कर चाय पत्ती। सारा सेठ बेचारा गरीब ला लूटे परत हे भाई, अपन ला देखत हे, गरीब के ला देखत नहीं, मरबे रे भगबे रे सारा। हाँ मालिक, जात हंव। जल्दी जा। हाँ, कतका सुंदर बहू लाने दई मोर बेटा हऊ। मैं कोन जनम में कतेक अच्छा पुण्य करे रहे हूँ, तेकर सेती आज मोला फल मिले हे, अतका सुघर मोर बहू मिलिस हे। ए ले बेटी, पानी पी ले। शरबत, शरबत बना के ला हूँ तोर बर, शरबत। ए रामप्यारी, का होगे? कुछ नहीं हो। चल अंदर में बइठबे, चल। चल अंदर में। मैं आत हूँ खेत ले, हाँ? हाँ। हाँ। कइसे हो? बिकट मटर मटर करत हस गोरी, हैं? मोरे पैसा के पहिनत ओढ़त हस। कहाँ तोर पति हा? साले हा पैसा ले ले हे अउ भाग गे हे। कहाँ हे? बुला ओला। काबर? मोरे पैसा मोरे चीज में तुमन उड़ावत हव, हैं? पैसा दे दे कहिथंव, साले मुंह ल लुका लुका फिरत हे। याद रखबे पुसैया, अगर मोर पैसा सही समय में नहीं मिल गे ना, तो तोला ना जहाँ मिलबे वहाँ उठा लूँ मैं तोला। कर्जा लगा साले जुआ चित्ते में हारे हे। जुआ चित्ते में नहीं हारे, सब तैं ओकर से भुलवार भुलवार के ले हवस। ओ का नानचक लइका जेमा भुलवार हूँ मैं, हाँ? हाँ, तो जुआ नहीं खेलवात हे, सब चीज रहे करके पिया। अरे वो मोर काम हे, जुआ चिट्टी दारू बेचना मोर काम हे, गांजा दारू सब बेचथंव मैं, हाँ। हर काम करथंव, हर गलत काम करथंव मैं, ये मोर काम हे। दुनिया मरत हे त मरन दे, मोला ककरो से कोई मतलब नहीं हे, समझ गए? अब पैसा ही ले ना तो इज्जत से वापस करवा देबे। तबे ते सब चीज हड़प ले, जमीन जायदाद सब चीज ते हड़प ले हमर मन के। का करत हस तैं? ए, उपास हंव अम्मा, पूजा करूँ कहिके फूल टोरत रहेंव। तोर उपास जाय झुलहा तरी। फूल उल झन तोड़, तब चुपचाप काम बुता पड़े हे, तेला कर डरेस वो। करहा ना, मैं पूजा उजा करके करहूँ कहत तो पूजा उजा तो झन कर अभी, जा वो बुता काम पड़े हे, तेला कमाबे, तोला नहीं दिखत हे, चला मैं दिखाहूँ तोला तोर बुता काम ला। ये दे, ये दे माटी हा पड़े हे, तेला बढ़िया उठा के बढ़िया साफ नहीं कर सकत हवस। त फूल टोरे बर गए हे अभी। करतेंव अम्मा, लेकिन ये उपास में पूजा कर लेतेंव, ओकर बाद ये काम ला करतेंव कहिके सोचे रहेंव। पूजा पाठ भाड़ में जाए, कल तो माटी उटी साफ कर, अउ एला साफ करके, अउ वो कोठा में पड़े हे कचरा, गोबर कचरा, तेला तो साफ करके फेंक देबे घुरवा में। हाँ। आए खाली। हे माता रानी, मोर संग अइसे काबर होवत हे? याद रख पुसैया, जहाँ मिलबे ना, वहाँ उठा लूँ तोला। तोर जइसे पापी इंसान नहीं देखेंव मैं, हाँ। अरे पाप करना तो मोर काम हे चे। भोगबे एक दिन तैं भोगबे। मैं कभू नहीं भोगंव। अउ ये देवी देवता भगवान आप पाप में मैं कभी नहीं मानंव। अरे खुशहाल जिंदगी जीथंव मैं, गांव के राजा हूँ मैं, डॉन हूँ मैं डॉन। कालिया डॉन। कालिया डॉन, कालिया डॉन, भोगबे तैं मरबे एक दिन। अभी चस खड़े छस हो, हाँ? छोड़ ला। ए, पड़े तेला कोन कमाही? साफ कर ला। तोर आँखी में नहीं दिखत हे? पड़े हे माटी हे तेला। नहीं ना अम्मा, छोड़ ना अम्मा, पूजा पाठ करके करहूँ कहत रहेंव अम्मा। कोई जरूरत नहीं पूजा पाठ करे के, पहले बुता काम ला कर पहले घर के। त हम तोर पूजा पाठ होत रही बाद में। छोड़ दे ना अम्मा। कहीं ला धर के आए नहीं हे। अच्छा। अउ रोवत मेर बैठे हे, अउ चलो माटी तेला साफ कर। राम प्यारी। काय जी? पानी गिरत में का पैरा फेंकत हस तैं? ये तो गरवा मन ला नहीं दे। सुन ना। हाँ। घूमे ल जाबो। घूमे ल जाबे? हाँ, मंदिर हे कि मंदिर जाबो, का किथे रतनपुर के। हाँ, हाँ जी, महू ह ना आज पूजा ओ नहीं करे हंव। चल देतेन, पूजा करके आ लेतेन, अब बड़ दिन होगे। हाँ, तो जाबो, ठीक हे। हाँ, ले, ठीक। हाँ, हाँ। ले मैं जात हंव, तैं आबे। हाँ। हाँ। भगवा? हैं? का माँ? सुन तो बेटा, कहाँ जात हस? कहूँ नहीं, वो तो बारी कोती गे रहेंव, बारी कोती। सुन ना बेटा, मोर दवाई सिरा गे हे गा, ला देते शहर जाके, कहत रहेंव। त उहाँ 2 दिन लग जही अम्मा। त ले ना, का होइस बेटा, ला देतेस कहत रहेंव गा। नहीं हे, सिरा गे हे, तेकर सेती कहत हंव। ले, हाँ, ठीक हे। हाँ, ले जात हंव। हाँ। अब राम प्यारी, तोर मजा ल बताहूँ अब अच्छा से अब। अरे, तो ठीक से बताय लगे का? ठीक से कर। समझदारी नाम की चीज ने कै बार बोले मला? साले पूरा सिस्टम खराब करके रखे, मोर माथा खराब कर देथे साले मन के वजह से। दीदी? हाँ दीदी, का? का होगे? अरे, अभे आथंव मैं, हाँ, तुरंत आथंव दीदी, आथंव। अबे, अतका टाइम लगथे दरवाजा खोले में? हैं? ना टाइम लगथे? कै घंटा होगे दरवाजा खोले, गाड़ी कै घंटा होगे? का भैया, अतना जम से कोन मारथे गा? चला गा। एक कामचोर हे पूरा। का होगे दीदी? पाँव परत हंव। खुशी रहा भाई, खुशी रहा, सब बनेच बने? सब बढ़िया हे। फेर अतका अर्जेंट में मोला काबर बुलाएस? काकर जिंदगी में साढ़े साती लाना हे, जेकर बर बुलाए हस मोला? काला बतावंव भाई, तेहा कहे रहिस, तोरे बात ला मान ले रहितेंव, बने रहिस हे। कहाँ कहाँ लो, एक बार बिहाव करके लाए, त कहीं नहीं, आगे खाली। सोझे आगे तोर बहू ह। आओ। तोला 10 बार कहे मैं वो लड़की के संग शादी मत कर, मत कर कहिके। कतका मैं करोड़पति के लइका के देखे रहेंव मैं, मस्त फंसा दे ओला, जाल बिछाए रहेंव। अइसे कहे, अच्छा हे, बने हे, सुंदर हे, दिही दहेज के हो दे, गए। ठेंगल लाई, कुछ नहीं लाई। बताओ गा, मैं हाँ, बने दिही कहिके करेगा, महू हाँ, जाना थोड़े। अब बड़े बड़े रिश्ता लाए रहे मोर भांचा बर, हैं? करोड़पति, अभी गाड़ी बंगला सब मिलतिस ओला। फेर मोर बात नहीं माने। एक हफ्ता के टाइम मांगे रहिस, आज ओकर टाइम पूरा हो गे हे, आज ओकर आखिरी दिन हरे। अगर आखिरी दिन आ गे हे ना, हाँ। तो ओकर आज लास्ट भी हो जाही। हाँ। देखत हंव, कहाँ हे तोर बहू ह? लात हंव मैं ओला। डहन खुसरे हवे। अगर आज नहीं दिही दीदी, सीधा धर के फेंक दूहूं ओला, तरिया नदिया मार दूहूं। अब तो मोर भांचा के, जेन लड़की संग तोला कहे रहेंव ना, वही लड़की संग धूमधाम से शादी करहूं मैं। एला निपटाबो ना, नहीं रखन अब एला। कहाँ हे वो? दूसरा बिहाव करबो। वही डहन खुसरे हे। चल, बहुत नाटक करत हे, हैं? वो गरीब घर के आदमी, हट। का बोले रहिस मोर दीदी हा? कुछ सुने रहेस कि नहीं? दू-चार दिन में ला दूं कहे रहिस हे पैसा। हाँ। अउ जमीन के कागजात। कहाँ हे जमीन के कागजात? आज पूरा हो गे हे, आज ले वो कहीं नहीं लाए। कहाँ हे? कहाँ जमीन जायदाद के कागजात, दे मोला? दिए मोहलत खतम हो गे, समझ गे? बने पूछ, बने पूछ भाई ला, बने पूछ। कइसे कुछ नहीं बोलत हे? गूंगी हे का, हो गे का तोर बहू हा? गूंगी नहीं, बिक्कट गुन हे। कइसे? तोर दिए मोहलत खतम हो गे। छोड़ ना मामा, छोड़। मामा? कंस मामा मैं, कंस मामा। समझ गे? तोर दिए मोहलत खतम हो गे। छोड़ दे ना मामा। अब यहाँ तोर कोई काम नहीं हे। चल निकल। छोड़ ना मामा। छोड़ ना। चल। दीदी, जा, गरम पानी ला दो। समझे थोड़ा ला। छोड़ ना मामा, छोड़। मामा मत बोला कर मोला। हाँ? समझ गे? हाँ, बोला क्या रे? अरे, मोर पैसा, मोर बोले रहिस हे दहेज बर नहीं दिस मन हा। तब मारा था ना मैं, हाँ। हाँ? पैसा नहीं हे, एको रुपया। अरे, पैसा कमी नहीं रे, लेकिन जे चीज बर बोले कइसे नहीं दिस मन हा? ए, बेटे, कह रहे थे मन हा। मार भैया, झन मार गा। अरे, आने तो मारे लगबे। मैं नहीं मारूं भैया, मैं नहीं मारूं मैं। काबर? ते मोर आदमी के करे? मैं तोरे आदमी हूँ। मैं जाने सहित मार दूहूं एला। त ओ दिन तो भैया, तब वाह, मोर में अतना पैसा, अतना पैसा कि उछालत रहे, फेंकत रहे हस। अब आज 4 रुपया पैसा बर नारी ऊपर अत्याचार करत हस भैया ते ह। अरे कोई नारी नो हे यहाँ, समझ गे? कोई नारी नो हे, अरे कोई नारी नो हे यहाँ, ये नारी हे। नरक में जाबे गा। अरे नरक ना नहीं, मैं नरक में नहीं जाऊँ। अबे, ते मोर आदमी तो मुहिम का बता दे। तोरे आदमी नारी ऊपर अत्याचार नहीं करेगा, नहीं करे। कोई नारी नहीं, सिर्फ पैसा चाहिए मोला, पैसा। समझ गए? मोला सिर्फ पैसा चाहिए, पैसा चाहिए, पैसा। पैसा ला। हैं? काहीं नहीं, पैसा ल दिही खाबे का, पैसा ल। अबे, ते चुप रही। हैं? तो मोर आदमी होके मोर बुराई करत हे। तोरे आदमी होगा। हाँ, तो काबर वो नहीं बोला था? चलो, पैसा देथव कि नहीं दो रे? बुरा काम करथा ना, वो बताऊँ हिस्सेदार है। समझ गए? छोड़ ना मामा, छोड़। जल्दी ला दो, जल्दी तो। आज का रूप ना बदल देथंव मैं। पूरा काट के रख दूहूं एला। छोड़ ना मामा, छोड़ ना। मामनी, अरे वाह, कितना खूबसूरत है, कितना खूबसूरत है। मामा, छोड़। अरे, अरे, चुप! अब तोला बता, अब तो बहुत हाँ? मोला धक्का मारे! मोला! अरे, एकर मुड़ी ला फोड़ देथंव रे। हाँ? ला दे दीदी। ला ना। ये दे, ये दे, ला दे, ये दे। बोल कर हाथ ला, बोल। अरे, उसेन दे थोय कर हाथ ला। डाल दे, डाल दे। पूरा हाथ ला, उसेन दे। जान दे। मर जाए, पूरा चमड़ी उखड़ जाए दीदी। एला कोनो चिन्ही नहीं कर। पहले ना मार के फेंक देथंव मैं जंगल में, ठीक है? धर एला। कोई ना कानो कान खबर नहीं मिले। अउ सुन, अव्वल पता नहीं चलना चाहिए, मोर भांचा पता नहीं चलना चाहिए। कह देबे, सुन, वो पूछी ना तो कहबे कोई आय रहिस ओकर संग में, कोई लड़का धर के भाग गे कह देबे, ठीक है? हे माता रानी, बचा ले माँ। जय माता दी। कोई माता दी नहीं आय, ना कोई देवी देवता तोला बचाय ला आय। यहाँ सिर्फ कालिया राक्षस के काम चलथे। चल, तोला त जान सहित मार के फेंकहां। मैं बहुत बड़े राक्षस हंव, समझ गे? कोई देवी देवता तोला नहीं बचा सके। न तोर देवी हे, बुला तोर देवी ला। तोला बचाथे, कइसे बचाथे तोर देवी, मैं भी देखथंव। कोन माता रानी, मैं भी देखथंव। हे! दीदी! हाँ भाई। टूरी के काम तमाम कर दे हंव। बने करेस। फेंक दे, मार दे मैं, हाँ। बने करेस, बने करेस। भाजा, भाजा। वो सहर गे हे, अवइया हे। देखो, अउ कोनो देखही थोड़े हे। नहीं, कोनो नहीं देखे। अम्मा। बने होइस। आई, आगे। सुन, बोलो, पता नहीं चलना चाहिए। हाँ। ए अम्मा। का हो गया अम्मा? का बताओं बेटा, मोर बहू राम प्यारी के पता नहीं हे बेटा, कहाँ भगा गे। कहाँ चल दिस ओ? पूरा हमर नाम इज्जत ला खराब कर दिस रे। कहाँ गे हे माँ वो, राम प्यारी ह? हमन नहीं जानन बेटा, हमन ला बताए नहीं हे कहाँ गे ते। मैं सही कहत हंव भांचा, ओला खुद मैं एक झन लड़का संग जात देखे हंव। दोनों झन चिपके रहिसे गाड़ी म, मैं रुक रुक केहेंव त नहीं रुकिस। फालतू बात मत कर मामा, राम प्यारी अइसे करेच नहीं सकय। त मैं माता रानी के ओह भक्त हे। त मैं तोर से झूठ बोल? राम प्यारी अइसे करेच नहीं सकय मामा। त मैं का तोर से हमन झूठ नहीं बोलत हन बेटा, हमन सही कहत हन हमन ह। अच्छा, अच्छा। वो सब देखत हे माता रानी ऊपर वाला ह। अतना भक्त रहिस ना राम प्यारी ह। भक्त रहिस भांचा, लेकिन मन म ओकर पाप रहिस हे। मैं सब जानत हंव मामा। का जानत हस भांचा? तुंहरे मनपसंद से शादी करे। वो देखत हे ऊपर वाला माता रानी। मैं जे लड़की संग शादी करवातेंव ना, राज करतेच राज, तोला अब्बड़ मया करथे। अब एक बात बताओं भांचा, वो बात ला छोड़, अभी भी एक लड़की तोला पसंद करथे, करोड़पति घर के भांचा, करोड़पति घर के, ते कहिबे त अभी रिश्ता के बात कर दूं। छोड़ ना राम प्यारी ला। मैं ओला खोज के रहूं मैं। बेटा, तोर मामा बने ओला मैं खोज के रहूं, लानहूंच मैं घर म। जे नचा दिस तेला का खोजबे भांचा, जे हमर इज्जत मान सम्मान ला ठेस पहुंचा दिस, ओला फेर लाहूं कहिथस, हमर बेइज्जती करवाबे ते। नाक ला कटवा के भागे। नाक ला पर कटवा के चल दिस। ओ, मैं सब जानत हंव मैं। का जानत हस? कुछ नहीं जानत हस। सुन भांचा, मैं तोर भला चाहत हंव ना, मैं तोर मामा हूं ना, त मोर बात एक मान भांचा। छोड़। सुन ना भांचा। कोई नहीं बचेगा, कोई नहीं। अरे, काकर फोन हे? थारू। हाँ, हेलो। का? फैक्ट्री म आगी लग गे? कइसे लग गे? रुक, एक मिनट। रुक। हेलो। अरे, का बोलत हस तैं? पूरा सब ट्रक पकड़ा गे। इनकम टैक्स के रेड पड़ गे। अरे, अरे। हेलो। का? घर म आगी लग गे? कइसे? ट्रांसफार्मर? अरे, ये का हो गे? मैं बर्बाद हो गया। अरे, मैं बर्बाद हो गया। त कइसे कहीं नी ला हस, धर के खाली पीली आ गे हस, न जमीन के कागज पत्तर धर के नी ला हस, न गहना गुट्ठा नी ला हस। दे दे दीदी, खाए बर वो। तैं कइसे करथस भाई? खाए नहीं हो दीदी, भूख के मारे मोर पोट पेटा लटक गे दीदी, मोला खाए पिए बर दे दे वो। एती सुन, तैं हा तोर करनी के ल तैं खुद भरबे, अउ अइसने कोनो करथे अपन बहू मन के संग म? तोर आँखी में नहीं दिखत हे? पड़े हे माटी हे तेन हा। नहीं ना अम्मा, छोड़ ना अम्मा। बहुत मटर मटर करत हस गोरी, हैं? मोरे पैसा के पहिनत ओढ़त हस। कहाँ तोर पति हा? साले ह पैसा ले ले हे अउ भाग गे हे। मोर राम प्यारी मिला दे भगवान। हे माता रानी, तहीं मोर सहारा अस। हे माता रानी, कई दिन ले खोज डरेंव, मिलबे नइ करिस, एक बार मिला दे माता रानी। अउ कतना परीक्षा लेबे दाई, देत देत पूरा थक गे हंव मैं। अब तो शरण म अपन बेटी बना के रखबे मोला दाई। मोर पति से एक बार मिला दे दाई। लास्ट बार बिनती बिनत। हे माता रानी, हे माता रानी, एक बार मिला दे माता रानी राम प्यारी। तैं ठीक तो हस ना जी? हाँ। तैं ठीक हस ना? कामा लागे हे? हे कुछ नहीं, बस थोड़ा चोट बस आय रहिस। हे माता रानी, हमन ला एक साथ मिलवाय बर बहुत बहुत धन्यवाद माता रानी। हे माता रानी। बोलिए माता रानी की जय। माता रानी की जय।